राम राम जी, आप सबनै होळी अष्टमी की शुभकामनाएं। आशा करते हैं कि भगवान आपके दूध पूत में सुख राखै। आज सुणावांगे हम होळी अष्टमी की कथा। भी कथा शुरू करण तै पहले गणेश की कथा सुणाई जा करै, तो हम पहले गणेश की एक कथा सुणावांगे। कुएं में एक मिंडक अर एक मिंडकी रह्या करदे। मिंडकी तो रट्या करदी सारी हाण, जय गणेश, जय गणेश। अर मिंडक उसनै छो मानदा, न्यू कहंदा, के है यू गणेश, तू गैर मर्द का नाम लेवै। एक दिन कोई कुएं में पाणी लेण आ गया अर बाल्टी में घल के दोनों उसके पैंडे में घल गए। तो उसनै जाके ताता पाणी चूल्हे पर धर दिया पैंडा। वो गर्म पाणी होंदा आ गया, मिंडक तो कूददा हांडै अर मिंडकी जय गणेश, जय गणेश कर रही। मिंडकी नै तो लाग्गै वो पाणी सीळा अर मिंडक नै लाग्गै गर्म। मिंडकी बोली कि तू भी जय गणेश, जय गणेश कर ले। तो फिर मिंडक भी जय गणेश, जय गणेश करण लग गया। इतने में एक हाथी आ गया। गणेश था, वो तो हाथी के था, हाथी का रूप लेके आ गया गणेश महाराज। उसनै उसकै सूंड मार्या चूल्हे पै पैंडे कै, वो पैंडा नीचे पड़ गया, फूट गया। फूटदे दोनों कूददे उछलदे भाज लिए। जब पाछै मिंडक भी गणेश, जय गणेश, जय गणेश राखण लग गया और उसकी पूजा करण लग गया। जिसा गणेश महाराज मिंडक मिंडकी नै आया, इसा सब नै आइयो। जय गणेश महाराज की। तो इब शुरू करांगे होळी माता की कथा। जय होळी माता की। एक राजा के सात बेटे थे अर एक बेटी थी। सारी बहू सिंगर डोर कै माटी लेण जावै थी। होळी का बरत था, तो वा नणद बोली कि मैं भी चालूंगी थारी गेल। ठा के तासळा वा भी चाल पड़ी। भाभी तो सारी घूमण फिरण चाल पड़ी, कोई बैल लेण चाल पड़ी, कोई सरटी लेण, कोई फळी तोड़ण, कोई यूं घूमण। अर वा नणद लागी माटी के तासळे भरण। माटी घाल्यां खोद्यां गई, घाल्यां गई, वा माटी के तासळे भरदी गई अर उसमें होळी माता के बच्चे लिकड़दे गए अर वा मुळदी गई। अले वा सारी आके ठा ठा तासळे, भाभी सारी आगी, ठा के तासळे लागी चालण। होळी माता नै उसकी बांह पकड़ ली नणद की। अक कित जा है, तन्नै मेरे सारे बच्चे मोळ दिए, अर तू कूख दे के जाइए, मैं तो तेरी कूख लेऊंगी। वा सारी बतळाई उसकी भाभी, बोल्या, बेबे, बुढ़िया तो घर में नी बड़न देवै, छोरी की कूख ले ली तो। सारी नाटगी देण तै। वा बड्डी भाभी बोली कि मैं दूंगी अपणी कूख, नहीं तो इसकी सासू इन्नै नी बड़न देवै, मेरी सासू मन्नै नी बड़न देवै। उसकी बड्डी भाभी बोली कि होळी माता, तू मेरी कोख ले ले, मेरी नणद की कोख दे दे। होळी माता नै तो यू ए काम करया, आई घरां, उसके तो पालण्या के पालण्या में सीळे हो रे, साळां के साळां में अर गाळां के गाळां में, सारे बाळक सीळे होए पाए बेचारी के। वा राजा के लड़के की बहू तो बेचारी रो पीट के बैठ गई। पड़ोस में तै आई एक बुढ़िया, न्यू बोली, बेटी, होळी माता की बाहण है लंगड़ी गऊ, अर वा जंगल बियाबान में रहवै है, तू उसकी सेवा कर ले, वा तेरी कोख दिवा सकै है। वा बेचारी जांदी रोज उस झाड़ी बोझी पां लागू, जो कुछ भी आगा आ जांदा, बड्डा छोटा सबके पायां पड़दी जांदी, अर रोज उसका कुंडा पाणी का भर के आंदी, अर न्यार का भर के आंदी, अर उसके तळै सांभर सोर कर रोज सुक्का करके आंदी। फेर होळी माता का साल भर में बरत आणन होया, तो एक दिन वा लंगड़ी गां बोली, अक आज तो मैं लुक के देखूंगी, इस जंगल बियाबान में कुण दुखियारी आवै है। अले उसनै लुक के देख्या गऊ माता नै, तो वा राजा के लड़के की बहू रोज आया करदी, वा तो आ ली, उन्नै बांह पकड़ ली, न्यू बोली, बता तू कुण है? बोल्या, मैं जब बताऊंगी, जब मेरी बात नै मानेगी। बोल्या, मान लूंगी, तू बता दे, मानण की होगी तो मानूंगी। न्यू बोली, ना, पहला बचन भर ले। न्यू बोली, एक बचन, दो बचन, तीजा बचन हारूं तो नरक कुंड में जाऊं। बचनां में आगी। फेर उन्नै बता दी कि तेरी बाहण होळी माता नै मेरी कोख ले राखी है अर तू ए दिवावेगी। उसके तो पां पकड़ कर राजा के लड़के की बहू नै छोड़े नी। वा न्यू बोली, बे तन्नै तो मैं आच्छी फंसाई, वा के तेरी कोख देवै है? न्यू बोली, ना, इब तो दुआणी पड़ेगी। न्यू बोली, बे जाऊंगी, बचनां में आ री हूँ। फेर वा चाल पड़ी बेचारी लंगड़ी गऊ ओड़ै तै आई। न्यू बोली, ए पीढ़ा ल्याइयो रे, थारी मौसी आगी, पीढ़ा ल्याइयो। गऊ माता न्यू बोली, अक बेबे, पीढ़े पर तो जब बैठूंगी, जब मेरी आई की राखेगी। न्यू बोली, बे राखण की होगी तो राख दूंगी। बोली कि न्यू नी बेबे, पहला बचन भर। बोल्या, बे एक बचन, दो बचन, तीजा बचन हारूं तो नरक कुंडी में जाऊं। न्यू बोली, बे ठीक सै, तन्नै ले राखी राजा के लड़के की बहू की कोख, अर वा तन्नै देणी पड़ेगी। न्यू बोली, आए, तन्नै तो मेरे गेला छळ कर लिया बेबे, राजा के बेटे की बहू तो तन्नै प्यारी लागी, अर मैं लागी तन्नै दुपारी, तन्नै मेरे गेला यू के करया? बेबे, मैं भी बचनां में आगी, अर उसकी तो देणी पड़ेगी। बोल्या, ठीक सै बेबे जी, बचनां में तू भी आगी अर मैं भी आगी, या तो देणी पड़ेगी। होळी माता नै राजा के बेटे की बहू की कोख दे दी, अर उसके तो पालण्या में खेलें, साळां के साळां में खेलें, गाळां के गाळां में खेलें। अगला होई का बरत आया तो उसकी सासू बोली, ए बोल्या, उसनै भी दिया गुड़ की डली, तेल की पली, वा भी कर खा लेगी पापण देख कारण। फेर वा लेके चाल पड़ी बांदी। न्यू बोली, आए बोल्या, तू तो न्यू कह पापण देख कारण, तेरी बहू का तो मौज हो री, शरद हो री, बोल्या लीप पोत री, उसके तो बाळक खेलदे फिरैं, तेरा बेटा चौपड़ सार खेलण लाग रहा है, बोल्या उसका तो ठाठ लाग रहे सब क्यां के। वा बोली, बोल्या तू भी चघै, तेरे जाए भी चघै। बोल्या नहीं जांदी। बोल्या तू जाके देख ले। वा बेचारी चाली उसकी सासू, गई तो बेटा का तो जमा सब क्यां के ठाठ लाग रहे, सारे आंगण में बाळक खेलें। तो बहू सासू के पां पड़ै, सासू बहू के पां पड़ै। सासू बोली, आए बेटी, आण करे के बनाण करे? न्यू बोली, ना आण करे ना बनाण करे, मन्नै तो करी लंगड़ी गऊ की सेवा जंगल में, अर उसनै मेरी कूख दुआई है। जिसी होई माता राजा के बेटे की बहू ना, इसी सब ना आइयो। चार घड़े अमृत भरे, एक कहणिए का, एक सुणनिए का, एक धरती माता का, एक विष्णु भगवान का। कहो कहाणी अर पियो पाणी। इस बाहण बेटी नै या कहाणी पसंद आई हो तो शेयर कर दियो अपणे परिवार आळां गेल्या, बाहण बेटियां धोरै। राम राम जी सबनै।